जिला पंचायत अनूपपुर के पुष्पराजगढ़ क्षेत्र क्रमांक 9 से सुयोग्य, मिलनसार आपकी बेटी दीदी यशोदा सिंह एडवोकेट को चुनाव चिन्ह छाता पर मोहर लगाकर भारी मतों से विजयी बनाएं। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाओ रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाओ रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाओ रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाओ रे। करही विकास मिलनसार हे, करही विकास मिलनसार हे, छाता छाप बटन दबाहो रे, यशोदा ला विजयी बनाहो रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाहो रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाहो रे। जम्मो संगी संगवारी मन ला मोर निवेदन हे, दीदी यशोदा सिंह ला जिताना हे, 25 खजाना हे अउ छाता छाप मा मोहर लगा के भारी से भारी मतों से जिताना हे, जिताना हे। सभी से मोर विशेष निवेदन हे कि अवइया 25 तारीख ला नहीं भुलाना हे अउ छाता छाप मा मोहर लगा के भारी मतों से जिताना हे, जिताना हे, जिताना हे। खाटी पड़रिया बिलासपुर वाले, एला जिताना हे मन मा बसा ले। 25 खजाहो जी मोहर लगाहो, छाता छाप मा बटन दबाहो। सुनो नौसा वाले, सुनो पुरगा वाले, यशोदा ला विजयी बनाहो रे। सुनो नौसा वाले, सुनो पुरगा वाले, यशोदा ला विजयी बनाहो रे। जम्मो संगी संगवारी मन ला मोर विशेष निवेदन हे, खासकर 25 तारीख ला नहीं भुलाना हे अउ छाता छाप मा मोहर लगा के दीदी यशोदा सिंह ला भारी से भारी मतों से जिताना हे। सभी से मोर विशेष निवेदन हे कि अवइया 25 तारीख ला नहीं भुलाना हे अउ छाता छाप मा मोहर लगा के दीदी यशोदा सिंह ला, जो आप मन के बेटी हे, ओला नहीं भुलाना हे अउ भारी से भारी मतों से जिताना हे। दमेड़ी कोइलारी बिजोरा वाले, एला जिताना हे मन मा बसा ले। 25 खजाहो जी मोहर लगाहो, यशोदा बेटी ला विजयी बनाहो। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाहो रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाहो रे। जम्मो संगी संगवारी मन से मोर निवेदन हे, महिलाओं के बीच एक अलग पहचान बनाने वाली दीदी यशोदा सिंह ला अवइया 25 तारीख का छाता छाप मा मोहर लगा के भारी से भारी मतों से विजयी बनाना हे। संगी हो, संगवारी हो, एक बार आपसे मोर विशेष निवेदन हे कि अवइया 25 तारीख ला नहीं भुलाना हे अउ छाता छाप मा मोहर लगा के दीदी यशोदा ला भारी से भारी मतों से विजयी बनाना हे, बनाना हे, बनाना हे। बेटी बहिनी ला आगू बढ़ावा, मिलनसार हे सबला बतावा। छाता छाप मा मोहर लगावा, यशोदा बेटी ला आगू बढ़ावा। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाहो रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाहो रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाहो रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाहो रे। करही विकास मिलनसार हे, करही विकास मिलनसार हे, छाता छाप म मोहर लगाहो रे, यशोदा ला विजयी बनाहो रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाबो रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाहो रे। सुनो दीदी भैया, सुनो दीदी भैया, यशोदा ला विजयी बनाहो रे। यशोदा ला विजयी बनाहो रे, यशोदा ला विजयी बनाहो रे। जिला पंचायत अनूपपुर पुष्पराजगढ़ के क्षेत्र क्रमांक 9 से सुयोग्य, मिलनसार, आपकी बेटी, आपकी बहू, जो राजनीति में ओतप्रोत दीदी यशोदा सिंह एडवोकेट को चुनाव चिन्ह छाता छाप पर मोहर लगाकर भारी से भारी मतों से विजयी बनाएं, विजयी बनाएं, विजयी बनाएं।